ओहो भाभी, डरा दी। कित की तैयारी कर रही है? कॉलेज में जाऊँ हूँ। अच्छा, फिर और गुनगुनावै क्यां तै थी? किसी तै मिलण जा के? बावली हो रही है के भाभी? मिलण किस तै जाऊंगी? और कॉलेज में तो सारी फ्रेंड आवे ही हैं, मिलना के हुआ था? और तो किते पार्टी शार्टी होवे, जब की बात न्यारी हो जाए है। ना, बात तो कुछ और है, बता। कुछ भी बात कोन्या। तू किस तै लकोवै है? जिन दिनां में तो तू चाल रही है ना, वे दिन मेरे मत आके झाल गए। तेरे जिसी बहुत फ्रेंड थी मेरी। मेरी जिसी फ्रेंड थी मतलब? मतलब पक्का मिलण जान किसे तै, किसे छोरे तै। बावली हो रही है के भाभी? छोरा छारा तो मैं कदे दिमाग में भी कोनी लेके आऊं। मन्नै ना चलाओ तू, ठीक सै? ठीक सै भाभी, कोनी चलाती। पर थमने एक बात बताऊं, मेरी बजाय भाई पे ध्यान दे लो। जे भाई के पां डगमगागे ना, तो मैं तो पा जांगी, पर वो टोह्या भी नहीं पावैगा। गलतफहमी तेरे या, वो मन्नै छोड़ के कित्ते कोनी जावे। बेरा ना मन्नै। अच्छा ठीक सै, मन्नै वार होण लाग रही है, जल्दी से रोटी बना दे। रोटी आज पैक करवाण लाग रही हूँ। पैक क्यों, खा के चली जाऊंगी, टिफिन ना लेके जाऊं मैं। तो उड़ै खा लिए दिन में, भूखी मरेगी सारे दिन। ले भाई, डांगर कोन्या, मैं इंसान हूँ, एक कबर खा के जाऊंगी। फालतू की बात, अब टाइम खराब ना करे भाभी। बाबू, या तो अच्छी बात कोनी। इतनी ठाडी ड्यूटी तो किसे की कोनी लागी, जिसी मेरी ला राखी है। तो फिर छोरी बस में जागी? तो बाबू, इतनी सख्त ड्यूटी तो मन्नै सीरिया की भी कोनी लाई खेत में। इसके चक्कर में मेरे सारे काम रुक जाए हैं। के काम करे तू? ऐश करे सारा दिन। तो ड्राइवर छोड़ दो, इसतै बढ़िया, मैं तो काम धंधा। बाबू, जाऊँ हूँ मैं। यो के है रे? बैठ जा गाड़ी में। बैठ रही हूँ। आज तावली। ये मेरे हैं बाबू, आके ले लूंगा। थारी लड़ाई खत्म कोनी हो। आराम तै ले जाइए। माँ, मैं तन्नै सारे घर में टोह्या आया। हाँ। अर तू इसके पुदीने के चिमटी खड़ी है। फिर के काम था, बोल? काम तो यो था। हाँ। ये पिसड़े दे दे, बिक जाऊंगा मैं भी कॉलेज में। हाँ भाई, करड़े काम नहीं कर रखे तन्नै। हांडे जा डक डक तू, किमे काम धंधा देख ले, नौकरी तै तन्नै लागणा नहीं। बेटा एक काम कर ले, किसे ठाडा सा घर की छोरी देख के उसनै भजा ले जा, कम तै कम तेरा टोटा तो दूर हो जाएगा। धन आली आवेगी, रपिया आली। खाली बोलण तै छोरी कोनी पटदी माँ, उस खातर भी जेब में किमे पिसड़े चाहिए। छोरी तो मैं पटा लूँ सांझ तै पहला, अर तड़कै नै उसनै नू कह दिया, मन्नै खुआ ल्या किमे। के खुआऊंगा उसनै? जेब में 5 रुपये कोनी होंदे, बस का किराया मसां मसां पूरा होवै है। भाई तेरे खर्चे को पाट दे ना म्हारै तै, तेरे तै बढ़िया मेरै एक छोरी हो जांदी ना, 5-4 लाख रुपया लगा के उसनै टपा तो देंदी, किसे का घर बसा ले रे। जब तो हमनै नू बेरा पाट गया था, छोरा हो गया, उसे टाइम दे देंदे घेटी में गूंठा, क्यों करे एड्डा बड़ा पालकी? बोल दे कितना सा है, नू ना कहंदा मैं काम धंधा देख लूंगा, किते तो नौकरी। पुदीने के चिमटे खड़ी, इसनै मंडी में बेच के आओगी? हाँ। नू कोनी 100-50 रुपये मेरे जेब में घाल दे, मैं बोलूँ ही कोनी। रोड पर रेहड़ी लाऊंगी, बोले। फिर के हो गया, रोला क्यां तै मचा रहे हो? हो भाई, 50 रुपये मांग ले ना इन पे, तो उस पर रोला पड़ जा है। म्हारे पे कोनी 1 रुपया भी। बस का किराया कड़ तै ल्याऊं मैं? तो फिर पीसे लेण मैं आया था माँ। भाई, एक काम करो, कोई अच्छा सा आदमी देख लो रुपया आला, अर मन्नै धर आओ गहणे, नरे रुपये हो जाएंगे। तो म्हारै रुपये चाहिएंगे घर में। अरे तो फिर सारे इसके गेले क्यों पड़ रहे हो थामी? तो तू दे दे बाबू। क्यों? थामी ओड लड़ दो रे, थामी किमे कोनी कर सकदे? ये कोनी करें, के मना करें? एक तो यो बेवड़ा आ गया। उतरा कोनी किसे टाइम भी। तड़के पहले मेरा माथा तो मेरी तो उतर रही है, मन्नै दे दो खर्चा किमे। अरे तू कमा कोनी सके के थोड़े बहुत है? सारी बार म्हारे कन मांगे जाओ, हाथ पसार लेणी शर्म कोनी आंदी थामी नै? इतना तेज ना बोल, गली में क्यों जुलूस काढ़ै सै? ये तो हो रहे हैं ना कम। लिकड़ रहा जुलूस है, ना चिंता करे, सारा गाम नै बेरा पट रहा है कि राजेश की औलाद सै। तो बाबू ये कॉलेज में जाके कमावै है। ना। मन्नै तेरे तै बता दिया ना इलाज, ओए कर ले, ठीक सै? हाँ, कर लूंगा, पर तमनै ही बेरा पाट जाएगा। हाँ, बता दी तेरे तै, जा। इन धोरै कोनी भाई पीसे, क्यां खातर खड़्या हो रहा है ये? आप इसे हो रहे हैं। भिखारी की ढाल तड़के ही पहला लाग जा, हाँ, झोली पसार के मांगण में। माँ, 300 रुपये मन्नै भी दे ना, जरूरत थी। के बात है, आधा लिया होगा, दारू वाले कीड़े जागे के? के बात, सारी हाण दारू ही पिए जाऊंगा, और भी तो काम भतेरे हो हैं। रहण दे, इसे काम करणिया दिखदा कोनी, तेरी आंख्यां में तै इब ताईं नशा कोनी उतर रहा। शर्म तो आंदी ए कोनी इन्नै, दोनों के दोनों बेशरम हो गए। ओड ओड लड़दू हो गए थम, कमाया कोनी जांदा थारे तै? ठूंठ हो रहे हैं, ठूंठ है, और ढीठ है। तो कमा लेंगे बाबू। कह दे। जा, हो हम जाएगा। हम जा लेंगे जिद। अरे सरक ले, ना तने इसे नोट दूंगी। ठीक सै भी माँ। दो जामे दोनों, एक भी धेला का कोनी। एक बात बताऊं, जामदे घेट्टी में गूठा दे दे रे इनके, पेंडा छूटे रे। के घेट्टी में गूठा दे दे, छाती फूका पैदा हो गए ये तो। रोटी ठंडी होण लाग रही, कड़ै जा रहा था लिकड़ कने? गाम में गया था एक बार, वो राम सिंह के पिसड़े ही कहने, वहाँ पर आम का बीज सै। फिर दिए? क्या नै, जिक्रे कोनी करे, जुगाली कोनी लेंदा। बोला, भाई, आए कोनी सै, आए पास दे दूंगा। दसां कन तो उठवा दियूं, उन दसां घरां जाके और बेहुदा हो लिया मैं तो, बेशरम आदमी सै। ठीक। आजा। सै, चाल, थोड़ा पुदीना ले आऊं, तोड़ कने चटनी बनाऊंगी। कोई कदर नहीं टाइम की। हाँ, क्यों बंदे हैं? डर गए? डरया कोनी, मैं तो नू देखूं, टाइम देख पहला, फोन में चेक कर। 11 बज रहे हैं, के बात हो? 20 मिनट होगी मन्ने उरे खड़े ने। ओ, 20 से मिनट तो हुई हैं, मैं तो मखा बेरा ना 2-3 घंटे हो गए। किसी दिन मन्ने 5 मिनट वेट करा दिया ना, उस दिन मुंह ऐड बड़ा होया पावेगा तेरा। फिर मेरा तो गुस्सा करना हक बने है। अच्छा, मतलब म्हारे भीतर में कोई फीलिंग ही कोनी? तो क्या हो गया यार, बिना बात में लड़ाई करने लाग रहा है। होनी चाहिए, इतनी तो नोक झोंक चलनी चाहिए। अच्छा, मैं नू कहूँ थी। लो। यार, क्यों शर्मिंदा करया करे तू? शर्मिंदा की कौन सी बात है यार, किमे कोनी होंदा, मेरे रुपये आपके, आपके रुपये मेरे। अरे यार, मेरे धोरै तो सैं कोनी, जो तेरा है वो ही है। ए भगवान, कुकर ही ना समझे। ये रुपये पकड़, इब आगी समझ में? निकासी के तो आगे, ढुका के और दे दे, बरात लेके आ जाऊंगा मैं। टाइम आण पे सारी चीज हो जाएंगी। ढुका के हो वैसे? अरे, आ जाएगी तेरा समझ में, जब तू बरात लेके आऊंगा ना, उस दिन तन्ने आपे बेरा पाट जाएगा। ठीक सै, मैं इंतजार करूंगी। और एक है ना, हाँ। थोड़ा टाइम तै आ जाया कर यार, मेरे पे नहीं, मैं बड़ी मुश्किल तै तो छुट्टी कर कर घंटी मिस करूँ हूँ। तो ठीक सै, तो पहले आ जाऊंगी, फिर राजी? हाँ, नू ठीक सै। नू ठीक सै, मैं वेट कर लूँ फिर तो ठीक है, खुद तो नहीं होवे। ओहो, मन्ने तेरे ती कद वेट करा दिया? अच्छा ठीक सै, छोड़ो इन बातां ने। आज शॉपिंग करने चलांगा। तेरे रुपये हैं, किम्मे कर ले। के यार, तेर मेर लगा रखी है, मैं किसकी हूँ फिर? अच्छा ठीक है, तो के लेना है तने? कपड़े लेके आने हैं, सारे पहर लिए मन्ने। तो के बात, एक बार पहरे बाद में दोबारा कोन पहरे? सही कह। के? कुछ ना। चला? चल, मैं कद नाट्या हूँ। तो के खाओगे? जो तेरा जी करे खुआ दिए। तमन्ना का रिश्ता पक्का कर दिया और उसती इब तक बताई भी ना है। तो इसमें बतानी के लागत थी? ब्याह भी करांगे, वा भी बतानी पड़ेगी कि हम छोरी का ब्याह करांगे। तो उसती तो बता दो कम तै कम, उसे की जिंदगी होगी वा। फिर उसकी जिंदगी है तो यो फैसला बाबू का अर मेरा है, इतनी बड़ी ना हुई है वा अक हमने हर बात उसते बतानी पड़ेगी। हम उसका भला ए चाहवां हां अक बुरा चाहवां हां? चाहो तो भला ए हो, पर वो पहला टेम था जब बिना बताए कर दिया करदे। इब टेम बदल रहा है। तो टाइम बदल रहा, तू बता देंदी, तन्ने तो बेरा ए था। मैं बता दूं, फिर उस तरह छो मावर मने क्यों बताई तने? तो किसी बात करे है, आज का थोड़ी ना हो रहा है रिश्ता। मेरा ब्याह होया ना, उसते ही पहले का तय हो रहा है। दोनों पढ़न लाग रहे हैं, एक दो महीना पाछे इनकी पढ़ाई पूरी हो जाएगी, फिर कर दें ब्याह। वा बात तो ठीक है, फिर नू बताओ, छोरी सुख तो पावेगी ना उड़े? तन्ने के लागे है, बाबू आंख मीच के जा रहा था, और जो स्यामी आया उसे का हाथ पकड़ लिया? मैं तो पूछूं हूँ, उसका परिवार में कौन कौन है, के काम धंधा करे है, उल्टी बात क्यां तै लेके पड़या करो? बिजनेस सै अगले का। किस चीज का? प्लाई का। एक फैक्ट्री सापड़े है, दो चाइना में है। अच्छा, फिर तो बढ़िया ही काम धंधा है। फिर अपना तो नीचे थोड़ी देखांगे, अपना तो ऊंचा ही देखांगे। ना, फिर ठीक है। हाँ, तू बता दिए उसते जाके, घणी वो आओ तो तने। बता दूं पक्का? हाँ। जा इबे। इस फोन तै ध्यान कोनी हटे। ना, पहले तू बता का, तेरा पेट में क्या जम हो बात की मैं? एक बात बताऊं? 12 बजे पहले है ना, तेरा कदे भी हारा कोन सके। फिर के करूं, और काम थोड़े हो जा हमने। के क्यां में टूट के मरे भैंसी तू? क्यों, डांगर ढोर का कुण करे है? बुला रहे लाट साहब। अरे, ये नए नए लत्ते कड़े तै ल्याण लाग्या भाई तू? के हाथ लाग गया? माँ, ये सारी चीज तेरे तै बताऊं के, के हाथ लाग गया अर के नहीं? ये बाप इनको नहीं बताओ, यो कमाई खाण लाग गया ने। तो बाबू, एक बात बता, थमने तो कदे हाथ में 5 रुपये धरे कोनी, इब मैं खुद तै किमे करूँ हूँ तो उसकी भी सुहाण कोनी थारे। ना ओड जोड न्यूए हो गया तू, 5 रुपये हाथ पर धरे बिना तू। देख ले यार डिम्पल, के है कि मैं करा तो भी दिक्कत है, ना करा तो भी दिक्कत है। भाई, इनका दिक्कत नहीं बनी रहेगी। पहले मन्ने न्यू बता दे, तू करण के लाग गया? किसे को चोरी डाके तो ना मारण लाग गया? इतने बुरे संस्कार भी कोनी अक मैं चोरी डाके मारूंगा। बस या ही बात चाहिए थी हमने। देखो। बस मैं तो तेरा वाली बात सीरियस ले रहा था, जो तन्ने मेरे ते उस दिन कही थी। मन्ने कौन सी बात कह दी भाई? बता दे किमे। उस दिन मेरी माँ ने ही कही थी, अक कोए छोरी पटा ले अमीर घर की, वो तो थारा खर्चा पाटे कोनी। अरे, मैंने तो मजाक करया था, किसकी जिंदगी खराब कर दी तने? इसे उल्टे काम भी करया करे के कोई? क्या की जिंदगी खराब करदा? ठीक से, बात सुन ले बेटा, काबू में से तेरे। बाबू, मेरी माँ ने तो मजाक करया था, लेकिन मैं सीरियस ले रहा हूँ। अरे, एक चीज और है, ब्याह करूंगा मैं उसके बदले। ठीक से, तो बढ़िया है, कर ले। मेरी सुन ले बात, म्हारे देखे बिना छोरी गेले ब्याह नहीं करने दूंगी, म्हारे भी के अरमान होंगे। किसी बात करे माँ, अपने दिन 16 आ जाएंगे। और तो दिन 16 जाए की बात करेंगे, अगले तक न्यू लेके आओगा यो। बाबू, जिंदगी में तन्ने जाम की कोई ऐसा काम करया है के? अब तू अगले बारणा जाके खड़्या हो जाएगा, उनका स्टैंडर्ड देखेगा ना, तेरी आंखें आगे नहीं अंधेरा छा जाएगा। और के तू नू चाहवे है, तेरे की ढाल दिहाड़ी मजदूरी करते रहां? अच्छा बेटा, 5 फुट 7 इंच का तो यो और 5 फुट 4 इंच का तै, न्यू हो गए के दिहाड़ी मजदूरी ते करे हो? ये फित्ते मारने तो छोड़ दे बाबू, और जो करण लाग रहे हैं ना, वो सही है, करण दे इसने। और मैं कोन चाहता इब उसके गला में किसी और की माला घले, मन्ने सोच राखी है, वा ही बनेगी इस घर की बहू। प्रदीप बेटा, मन्ने तो ना लगदा तू ये अच्छे काम करे है। तो माँ, इब तम के चाहो हो, थारा चक्कर में मैं मेरे अरमान मार दूं के? अरे तेरे अरमान मारनी कोनी कहंदे हम, हम नू चाहवां हां कि अगले घरां जाके बात करां, बैठां, बतलावां सुथरा। बस, अरे रहने दे। लेवांगे। अपनी औकात से किसे घर न जाके रिश्ता जाओ। अरे। औकात न म्हारी छोरी भाज रही से, इसी बात करण लाग रहा था, औकात से। के है अपने? के कोनी, दो टाइम पर रोटी खावां सुथरी ढाल। चुप रह ना, इतना क्यों बोला से? जितनी आपां रोटी खावां ना, इतने के तो वे कुत्ते ने गेर दे हैं। बेटा, गरीब घर के बालकां के रिश्ते कोनी होंदे, हैं? तो करया कोनी इब लग। हम पां पकड़ लेंगे उनके, हाथ पां जोड़ लेंगे, वो ठाडे हैं तो। नहीं, यो एड बड़ा कर दिया था हमने, इसके बारे में सोची एक बार भी? अरे तो इसका तो यो हाल मेरा होना था। इसका तो पां में कमी से, जिद रह गया यो। अच्छा, जिनका कमी हो उनके ब्याह कोनी होवे। फिर हम ले लेंगे इस खातर भी, पर तेरा करने की सोचां हम ही, दो पिछड़े घर में आण का राह हो जा। हाँ। अरे भाई, बात सुन, ये दोनों ही मारे जाएंगे। मैं तेरे गेली हूँ, जो तन्ने करना है ना, वो कर ले। अरे एक काम करिए बाबू, उसके है ना सपने भी बड़े हैं और उसकी औकात भी बड़ी है। ये रुपये उसे ने दे रखे हैं और जो ये कपड़े पहरूं ना, ये भी उसे के दुआए ओड़े पहरूं हूँ। अच्छा। बरत लिए। चाले कर गए भाई छोरा थम तो। फिर तो बेटा तू देरे ना करे, या तो सोने के अंडे फेंकण वाली मुर्गी है, एक तो दिया करे या फेंक्या करे धड़ाधड़। बदल गया बाबू भी। संभाल लियो इनने। आजा। या बेटा ना डिम्पल है। बदल दे। जाओ बोल ले, जा, सुन दे। और फालतू ना बोलिए छोरा, नहीं ना पीछे पकड़े ना। धर दे हाथ में, बावली बूचड़े, और के चाहिए तने? श्याणा, मन्ने तो उस दिन न्यू मजाक करया था छोरा का गेला, और आज इसने तो हकीकत दिखा दी। हाँ, तो मजाक कर दिया, सच्चाई में बदल दिया छोरा ने। अच्छी बात से, फिर क्या दिक्कत होगी? कर लेगा, दुनिया करे से, अपने के न्यारा करके ले आओगा। म्हारे मन में भी तो कोई खुशी होगी, मैं तो मेरी पसंद की छोरी ले आऊंगी। तेरी खुशी के चक्कर में ना, या कुबेर का धन आली चाबी हाथ में लगी है, या जांदी रहेगी और दोनों कुंवारे बैठे रहेंगे आड़े घर में, और फिर रोई जी माथा पे हाथ मार मार के। ये तो तेरे हाथ पां चाल रहे हैं, जितना सब किमे न्यू दिखे है, यो गलत होने लग रहा है। और जिस टाइम टूट जाएंगे ना, खाट में बैठ जाएगी, उस टाइम में छोरे तेरा आके रोया करेंगे, जितना समझ में आओगी, आप ही सही कहा करता। एंड पीछे अंदर दे संभाल के। फिर उसका क्या भरोसा है, इतना ठाडा घर की छोरी म्हारी सेवा कर देगी। अरे बावली, ये प्यार का भूत जिस पर चढ़ा है ना, चढ़ गया तो उतरा कोनी, उतरा जिद करया करे, जब बर्बाद हो लेगा जमाए, और के जमाए बस जाएगा। अरे एक बार फंसिए पाछे ने, कुण छोड़ दे पेंडा। तू बाप से कसाई है? अच्छा, कसाई भी मैं हो गया और बाप सूं ए, पर तन्ने के शिक्षा दी तेरे छोरे ती, वा कोन दिखती तन्ने, तन्ने कही आगे साची कर दी, ज्ञान बांटर उस टाइम मन्ने बताओ साड़े, ठीक से धर दी ना। बस भाभी, बहुत हो लिया है। हर बार मैं क्यों समझूं, थम क्यों कोनी समझते? मुन्ना, देख, रिश्ता पक्का कर रखा है, अगले ते के जवाब देवांगे, के इज्जत रहेगी म्हारी, एक बार सोच तो ले। क्यों? पूछ के करया था? एक बार भी मेरी मर्जी के है जाणी? ऐ है, बस मुंह उठाकर रिश्ता कर दिया, इब चली जा तू ही उनके। तो बावली, तू नू तो सोच, हम तेरे घर के हां, तेरा बुरा थोड़ी सोचांगे। रिश्ता करया था तो तेरा अच्छा ही सोच के करया होगा। के अच्छा सोचा, जब मेरा दिल ही गवाही नहीं देता तो? मैं जिससे प्यार करूं हूं, उससे शादी करूंगी। एक बार बाबू की इज्जत के बारे में सोच, तेरे भाई ने बाबू ने बेरा पाटेगा। सबने सोची मेरी जिंदगी के बारे में, क्यों सोचूं फिर मैं थारी इज्जत के बारे में? बता। जीते जी मर जाएंगे वे, इतनी खुदगर्ज किस तरह हो रही है तू? हाँ तो मर जाण दे, जब मेरी खुशियां के बारे में नहीं सोचा तो मैं क्यों सोचूं? तमन्ना, समझण की कोशिश कर, ये बस दो दिन के चोचले हैं, पूरी जिंदगी कोनी कटेगी तेरी। तन्ने तो चोचले लागेंगे, प्यार करया हो जब जानेगी ना क्या कीमत हो प्यार की। आदमी ने मरना पड़ जा है, और जब मन्ने मेरा प्यार नहीं मिला ना, तो मैं मरण ने भी तैयार हूँ। तू मर सके है के? बावली बात ना करे, समझण की कोशिश कर, कुछ ना तेरा इन चीजां में। मन्ने तेरा रहण दे, जिंदगी मेरी बर्बाद होगी ना। मैं तेरा हाथ जोड़ूं, तेरे पां पड़ूं, प्लीज ऐसा काम ना करे। मेरे पैर पड़ने की जरूरत ना है, और रोक भी ना। तमन्ना, रुक जा। हे भगवान, आऊंगी, उन्हें के जवाब दूंगी? तमन्ना। तमन्ना, कुछ तो सोच लेंदी। के जवाब देऊंगी मैं तेरे भाई ने अर बाबू ने? तमन्ना! क्यों के बेटी? बाबू, वो तमन्ना एक छोरे गैल चली गई। मैंने रोकण की भी कोशिश करी, पर उसने मेरी एक ना सुनी, भाज गई वा। अरे, अबे बेशरम, हमने तेरे तै न्यू कही थी के इसी बन्नो ल्याइए म्हारे घर में? तो यो कौन सा तरीका है म्हारा उठाण का? यो तो न्यू सोच, तेरा एक के लग गया है, ना तेरे घेटी पै पां धर दूंगी। फिर तम चौगरदे को न्यू खड़े हो रहे, जणु यम के दूत सो, इबे ठा के ले जाओगे मन्ने। किस लोभ में ब्याह करया था तने? चवन्नी ती मेरा हाथ पर धरी कोनी, ऊपर तो इसके जींस टॉप के खर्चे और करां हम। तू तो उस दिन बड़े बड़े सपने दिखावै था, भाई, मेरा ब्याह हो जाने दे, तेरी खातर बार खुलवा दूंगा, न्यू कर दूंगा। अरे इब के है भाई, एक केला के पटकी है, 100-50 रुपये माँ पै ले लिया करता, उन तै भी तने लाले करवा दिए। जिस दिन मेरा दिमाग सटक गया ना, उस दिन कढ़ाइया में तेरा मुर्गा तला पावैगा, आराम से बैठ के खाऊंगा। सब ना पाप की लाग रही है, म्हारी कोई चिंता ही नहीं। तै तो बोल रहा है ना माँ, तेरी तो सह दी हो रही है। हाँ, मार इसके। हैं? इसके मारे रे। हाथ ठाण लाग रही उस पे। आज बणी सै साफ सुणी। बोल भाई। तो क्यूकर भुगतां इसने हमें? थोड़ा बहुत टाइम तो दे दो, तो हमें तो इब्बे सारा सौदा इब्बे आगे पड़ जाओगे ऊपर तै। अच्छा, फिर ट्रक भर के ले आओगी के रुपया का या? जिसी थारी नीत थी ना, भगवान ने उसा ए फल दे दिया। अगर मैं इसका ब्याह करूँ ना, तो आगले कन मुंह फोड़ के मांग लूँ 5-4 लाख रुपये टिक्के पे। ओ बाबू, घणा ज्ञान ना बांटे। वो दिन तो 500 की कानी देख के तै भी न्यू बोला, ठीक सै बेटा, कर ले ब्याह। ईब मारती ज्ञान दे के। थम दोनों माँ बेटा भर लियो झोली, अर गठड़ी नहीं उठे ना, तो मन्ने बुला लियो, मैं ठुआ दूंगा। कोई जरूरत कोनी बाबू। अर तू के देख म्हारे कानी, हैं? पता? इसने दे दिया मौका बोलने का। ठीक सै, नू तो देख लिया मन्नै, अगर थारे पीसे का जुगाड़ नहीं करया ना, मेरी किडनी बेच सको थाम। जबान भी लड़ा म्हारे आगे, हैं? ले आया साला बंदड़ी। जब, हाँ, बोल। 200 रुपये दे। क्यों? धर के गया था? इसमें धरण आली कौन सी बात होगी? कहे तो दे दे, नहीं तो उसका मंगलसूत्र तार के बेच आऊंगा। ओ भाई, मेरा भाम चाहे मंगलसूत्र पराणियां नै बेच आ, मन्नै थारे तै कोई मतलब नहीं। देख ले भी माँ, तू ही पाछै मन्नै चिल्लावैगी, यो काम कर दिया। 200 रुपये देण नै कोनी। के बात होगी? घर के छो में क्यां तै बोलण लाग रहे थे? घर के छो में भी साची बोल रहा है। तो फिर बात भी होगी कि नहीं? तू एक काम कर ले तमन्ना। बताओ। तू घर के तै बात कर ले। यार, किसी बात करे है, मैं घर क्यां तै क्यूकर बात कर सकूं हूँ? यार, अपणा ब्याह होणा था, आपां कट्ठे हो गए, तो इब नू तो है कोनी। अब तू तो बात करेगी अर वे उस चीज नै नाट जावेंगे, तो जावेगी ना, तो सारी चीज ठीक हो जावेंगी। और मेरे गया तो जब चीज ठीक ना हुई, फिर के इलाज है? मन्नै बेरा ऐसा कोनी हुआ, तू कहोगी तो मान जाऊंगी। और तन्नै ही बेरा ही, मेरे भी इसे हालात कोनी, घर का खर्चा, तेरा खर्चा, अर ब्याह अपणे किस हालात में होया था, वो भी तन्नै आच्छी ढाल बेरा है। एक एक रुपये की दिक्कत हो रही है। तो ठीक सै, फिर मैं करूँगी घर क्यां तै बात। बाकी मन्नै ना लागता वे मेरी कोई भी बात मानै है। जाणा ना जाणा व्यर्थ है सब किमे। तू पहले ही हिम्मत हार जाएगी तो किस तरियां काम चलेगा? टूटे दिल तै बात मत करै। बाबू तै बात करेगी ना, वो अपणा आप समझ जाएगा सारी चीज। और तू घरां नी थी तो मन्नै रोड पै आणा पड़ेगा। ना ना, चली जाऊंगी मैं। देख ले, घर के आगे तन्नै मेरी रोज बेइज्जती करवाणी है या के करणा है? तू कहण तो लाग रही, चली जाऊंगी, मना लूंगी, बेइज्जती कोनी होण दूं मैं आपकी। तो मेरी आखिरी उम्मीद भी तू है, जिदे मन्नै धरती दी। बेरा है मन्नै इस बात का, बाकी आपां कोशिश करांगे, तैयारी करांगे, कोई छोटी मोटी नौकरी देखांगे। मैं भी करण लाग रहा हूँ कोशिश, कर तो राखी है बात। देख लिए तू बात करके। ठीक है, एक बार मैं जाके आऊँ काम में। बाबू, रोटी खा लेंदे, रोटी बना दी। भूख कोनी बेटी। बाबू, नू किस तरह काम चलेगा? रोटी तो खाणी ही पड़ेगी। तो भूख होगी, मैं खा लूंगा। बाबू, कितने दिन हो गए, एक टाइम भी ढंग तै रोटी कोनी खाते थम। अर रोटी नहीं खाओगे तो थारी तबीयत पर असर पड़ेगा, फिर कती खाट में बैठ जाओगे। के असर पड़ा था बेटी? हर रोटी खा के जिंदगी लांबी करण का भी के फायदा है? बाबू, देखो, जो होणा था वो तो हो लिया, उसनै तो आपां बदल ना सकते। रोटियां तै क्यों रूसो हो? थारा बेटा भी 24 घंटे थारी टेंशन में रही जा है। मैं तो नू कहूँ, खा लो। के करूँ बेटी, मैं तमन्ना तै बाहर कोनी लिकड़ सक्या, बस वा ए वा दिमाग में घूमी जा है। कुछ ना करे बाबू, तीन गोली लिया, दो हमने दे दे और एक तू खा ले। नू किस तरह बोले है? सही बोलूँ हूँ, जितनी शर्म थमनै आवै ना, उतनी ए मन्नै आवै है। अर मैं तो उसे दिन रांद काटूँ था, कम तै कम आज सर ठा के तो जी ल्यां। रांद काटे तै के इज्जत उल्टी आ जा? जो हो गया उसनै बदल दे। और थम बावली बात क्यां तै करण लाग रहे हो? नू सोच सोच के तो कोनी मरां। नू हो जा, अपणे हाथां तै मार दी म्हारी, गलत कर रही थी तो। ईब के करां रे? ना किसे तै किमे कहण जोगे, लोगां के ताने और सुणे जाओ। के कसूर था अपणा? लाड करे, पढ़ाई लिखाई, ठोकर मार के चली गई। यो ए कसूर था, आपां नै यो चीज करणी ए नहीं चाहिए थी। शुरू में शिकंजा कस कर रखां ना, आज यो दिन नहीं देखणा था बाबू। तो अपणी औलाद किसनै भूंडी लागै है? अर बेटा, मैं तेरी भी बात मानू हूँ, तू उन्नै मार दे रे, तू जेल में चला जा रे, इस बहू का के हो रे? सही कहा बाबू, आज के टाइम में सब तै बड़ी समस्या या हो रही है अक अपणे हाथ बंध गए अर अपणी औलाद अपणी आंखां आगै गलत करे जा है, उसनै सजा नहीं दे सकते। अर जब म्हारी इतनी ए सोचो हो ना, तो ज़्यादा कुछ कोनी कहूँ, टाइम पे खा पी लिया करो, थोड़ी बहुत शांति हो जाए हमनै भी। क्यों बावली बात करण लाग रहे हो? के समझाया था तेरे तै? जब मैं बाप के घरां थी, मन्नै आपके सारे शौक पूरे करे। तो इब वो तेरा बाप मर गया के? जीवा तो इब भी है ना। आपनै भी बेरा है किन हालात में शादी हुई अपणी। तो वे हालात सुधारण खातर तेरे तै ओड़ै भेज्या था, समझ में कोनी आई तेरै? ना। तन्नै कोनी बेरा था, ब्याह क्यां खातर करया है? हैं? जब तेरी इतनी औकात ना थी अक किमे ना ल्या सकदी तेरे पीहर तै, तो भाजी क्यों थी? हैं? क्यों भाजी थी? तन्नै मेरा छोरा पाया। बोलदी कोनी इबे। तो इब तो आपका फर्ज बणे है ना। अच्छा। आपकी जिम्मेदारी है, मन्नै क्यों कहण लाग रहे हो? एक बात बता, सारे खर्चे हमें पूरे करांगे के तेरे? ब्याह क्यां खातर करे थी, हैं? यो फंसा लिया तन्नै अपणा प्यार के जाल में, जद कोनी देख्या, हैं? भाई, तेरे आले थप्पड़ां तै किमे कोनी होवै, मन्नै समझाणी पड़ेगी या, और ना मार। मेरी सारी चीज समझ में आण लाग रही है। समझ में आ गई? पर समझ में आ गई? चाहो वो कोना हो सके। क्यों कोनी हो सके? हाँ, उरे आ। बोल, बोल। बाबू, तू बीच में मत आवे। बाबू, तू बीच में बोलण की कोई जरूरत नहीं है, बता दी है तेरे ती। अरे तू भी एक औरत सै, कम तै कम यो लिहाज कर ले। ना। इस बात की शर्म कर ले। उरे ना। अरे वो बेचारा। मुंह उठा ऊपर। मारे तै क्या हो जाएगा? बोल। समझे? नकटी है, मारे तो नकटी। बताऊं क्या हो जाएगा? या इस घर नै छोड़ के चली जाएगी। अरे हाँ। दूसरा ब्याह हो जाएगा। और इसकी लात काट दो। फिर क्या हो जाएगा? फिर वो धन लिया भी थारे घर में। तै क्या कहा था बाबू उस दिन? मैं कहूँ था ना, मेरी आँख मीच री थी उस टाइम। अरे मेरी आँख खुल रही है। जद मैं रपिये तेरे हाथ में धरया करता, जद तो तन्नै या बड़ी अच्छी लगी थी। हाँ, बस जिद अच्छी लग्या करदी। पर थम भी जाती करो इसके गेल। या कोनी। अच्छा। या कोनी सुहावै एक मिनट भी। ना। अच्छा, वो भी बोल दिया के भी बुड्ढा भी, हैं? इतनी देर में टूटेगा बाबू, मन्नै कोनी करा था। के बात है? ना मारो बेटा, हाथ जोड़। बाबू, मजबूर ना कर। हाथ इस आगे जोड़ ले किमे इसका कान्ना में को रेंग जा तो। बेटा, कोई बात नहीं। मेरी बात सुन ले। मेरे बांह क्यों पकड़ा बाबू तू? बालकां के पैर पकड़ने की कोई जरूरत नहीं है। हमने धन चाहिए, रपिये चाहिए, जिस मकसद खातर या इस घर में आई थी, ना तो हम इसने एक तर लागतर रखां कोनी। सुन ले। बात सुन ले। रुक जा ना बाबू। एक बार इसने बांध के घेर का, जब काबू आओगी या। तू अपना काम कर ले। बोल, बस, बस, बोल। हाँ? काम क्यों मार है तू? डट जा एक बार, मान ले किसी की। पर न मरे। तुम कहो, पर मरे। मैं नौकरी कर लूंगी। बेशर्माई तन्ने पकड़ ली। जी, तू कर लग रही, छोरा। नौकरी कोनी छोरा। अगला कहता किमे ल्या। अरे तू कमा ले ना, तू खा ले कमा के, इसके पाछे क्यों पड़ रहे हो? क्यों कमा खा ल्या? माँ, तू न्यू कर, यो डंडका ठा के और इसके गट्टे को धर दे पांच सात। अरे डंडे मारते धन आ जाएगा के? इसका समझ में तो आ जाएगी, मामी के चाहवां। क्या समझ में आओगी इसके? तुम सब क्या करना चाहो, या बता दो मुझे। बाबू आड़े चुप हो जा वैसे। क्यों चुप हो जा? तू क्यों चिल्लाण लग रहा है फिर? हमने जो करा है ना, वो ठीक करा है। जब मैंने वो काम करा तो तू चुप था नहीं, तो आज भी तेरा चुप रहने का ही फर्ज बना है। ना, जब तन्ने कहा था रपिये ले आओगी बहू, ब्याह करने दो इसने, देख कितने ले आई है, ये कड़े गए रपिये? ये मैं चुप कोनी बैठूं। सही बताऊं बाबू, इसका मजबूर ना करे। नहीं तो? नहीं तो के बेरा तेरे पे भी उठ जाएगा। हाथ लगा तो, हाथ लगा। पूरा बाबू। हाथ लगा। मेरी बात तो सुन। ये नहीं बना। तेरी बात। नहीं बना। न्यू, हाँ? मान लो। ले आओगी कि नहीं? ले आओगी? ले आओगी के? हाँ? मैं कित तै लेके आऊंगी, न्यू बताओ। तेरे घर तै लेके ना, अलग मैं दे दूंगी ये डंडा। घर क्यां तै तो मैं रिश्ता तोड़ के आ रही हूँ, मैं क्यूकर बड़न देंगे? फिर तने जब कोनी दिखा थी तने, अक घर क्यां तै रिश्ता तोड़ू हूँ मैं, हाँ? नवरा लिया माँ। हाय, जब कोनी दिखा थी के? खड़ी, खड़ी, खड़ी। देख। हाँ? अब भगवान ना मारे, अगर तेरे बेटी होती तो और उसके लिए अपने फिर क्या करे? मेरी बेटी न्यू करे ना, तो बेशक मार देंदे जान तै उसने। किन थार करा? हाँ बेटी, बता। हाँ? हाँ, बैठ, तू, हाँ, बैठ। बता। या, न्यू कोनी माने या, न्यू कोनी माने या, हाँ? न्यू कोनी माने या, न्यू कोनी माने या। समझा दे इनते बाबू। न्यू कोनी माने या। बाबा, सुन। तू हाँ भर ले, जा तार। क्यूकर हाँ भर ले बाबू मैं? कोनी, किमे कोनी, कोनी। मैं कहने लग रहा, मैं तेरे बाबू की इस घर में जब पैर टेकेगी, जब तेरा घर तै धर ली आवेगी, ना तो इस घर में कोई जगह कोना तेरे खातर। काल जांदी आज चली जा, मेरा बेटा ना दोबारा ब्याह लूंगी। तो समझाण लाग रहा मैं, ले आओगे, कोई बात कोनी बेटा, कोई बात कोनी। बाबू, या तो समझा दिए, अर नहीं आपका झोला ठा के चले जाएंगे। हाँ ना बेटा, मैं समझा दूँ, समझा दूँ। चल माँ। समझा, स्याणी। काट दूंगी जी ने। रो ना बेटी, मैं भी इन्हें बरगा वैसी हो गया था, पर मन्ने न्यू कोनी बेरा पाट्या कि भाई जिसके बेटी हो ना, उसके दिल पे के बीतती होगी। भाभी। ये डोंडरे मेरे आगे ना करे, ठीक सै? के मिल गया तने? होगी गलती, मन्ने माफ कर दे, पछतावा है मन्ने। मन्ने तो प्यार करया था भाभी, न्यू थोड़ी बेरा था कि यो सब बनेगा मेरी गैल। ये पछताए तै के हुआ है? जो तने करणा था, वो तो कर दिया। कर दी तने म्हारी इज्जत नीलाम, कित्ते बोलण जोगे कोनी छोड़े हम। बहुत बड़ी गलती होगी भाभी। बहुत बड़ी गलती कोनी हुई तेरे पे, तने पाप करया है, तने आत्मा दुखाई है म्हारी। हैं, तू पां ठा के चली गई। उस दिन कितनी गिड़गिड़ाई थी मैं तेरे आगे, हाथ पां जोड़े, तेरे पां पकड़े मन्ने, पर तने सुनी मेरी एक भी नहीं। फट देणी मोटरसाइकिल पर बैठ के चली गई, मैं पीछे रोंदी रह गई। कितनी भाजी मैं तेरे पीछे, पर तने मुड़ के भी नहीं देख्या। मैं मानू हूँ भाभी, पुरानी बात छोड़ दे, मैं घर ना आणा चाहूँ, मैं उड़े कोना रह सकती भाभी। के करेगी उरा आके? जा, तेरा तो प्यार था वो, 25 साल का प्यार तेरे खातर कुछ ना था, और वो 2 साल मिले उस छोरे ने, वो तने इतना अच्छा लागण लग गया। इब के हो गया? अर मेरे तो नू समझ में नहीं आंदी, ओड बड़ा कांड कर दिया तने, फिर भी तू मेरी आंख्या के स्यामी खड़ी है, किते चुल्लू भर पानी दिख के ना उसमें डूब के मर जा। सही कहे भाभी, मेरा मरना ही ठीक है। और मैं तो नू उम्मीद लेकर आई थी, भाभी है, एक औरत है ना, तेरा दर्द ने समझ तू नू बता, तने तेरे भाई का, बाबू का दर्द कती नहीं दिख्या? दिख्या भाभी। एक बार उन कानी चाल के देख, उनकी हालत देख। बाबू, जिस दिन तै तू गई है ना, बेचारा ने टूक कोनी तोड़या सुकून का, नुए भूखा मरदा हांडी जा है। और तेरा भाई मुंह लकोंदा, घर तै बाहर कोनी लिकड़दा। क्यों घर के बाहर ना लिकड़दी है? ताने मारा आदमी, राह चालता कोई भी आदमी नू कह जाए, इसकी भाण भाजगी, के इज्जत रहेगी म्हारी? मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े तने। ना मर रे, ना जी रे, कित्ते जोगे कोनी हम। सारे अर तने के सोची? अगर इसी कुछ बात थी तो मेरे तै बता देंदी, के बेरा मैं तेरे भाई ने मना लेंदी। गलती हो गई। चुप हो जा। भाई तै बात कर लेगी ना? करूंगी। ले जाओगा ना मन्ने? ले जाऊंगी। चुप हो जा, चुप हो जा। बाबू। हाँ बेटी। जै मैं थारे पै किमे मांगू तो मन्ने देओगे? बेटी, सब किमे तेरा ए है। देखियो बाबू, कदे बाद में मना कर द्यो। मांग, के मांगेगी? पहला मेरे सर पै हाथ धरो, देओगे? बाबू, तमन्ना ने उल्टी लियाओ, वा घणी दुखी हो रही है उड़े। के बोलण लाग रही है तू? तन्ने सब क्यां का बेरा है, अर फिर भी मेरे पै या भरवावे है। क्यों कोनी हो सकता बाबू? गलती तो किसे तै भी हो सके है। अगर छोरा गलती कर दे तो उसकी गलती ने माफ भी कर दे हैं और लको भी दे हैं, और छोरी गलती कर दे तो उसने माफ करणिया कोई कोनी हुंदा। क्यों बाबू? अर थम तो बाप सो उसके, थम ए उसकी गलतियां ने माफ नहीं करोगे तो और कौन करेगा बाबू? मैं मिली थी उससे, उसने अपनी गलती का पछतावा बाबू, बहुत पछता रही है वा। गलती तो मेरे तै हो रही है, उसती जन्म दिया और उसकी सजा भुगतण लाग रहा हूँ। बाबू, तमन्ना बहक गई थी, अनजाणा में गलती होगी उसतै। अर वे आदमी सही कोनी, रुपया के लालची हैं, प्यार का ढोंग करया उननै। अरे बाबू, एक गलती तो भगवान भी माफ करे है, कर दो माफ, पूरी जिंदगी। ये दरवाजे नै उस खातर, हमेशा खातर बंद हो रहे हैं, समझ में आगी? दोबारा उन जख्मां नै कुरेदण की कोशिश ना करै। अर बाबू, इसकी बातां में नहीं आणा है। के कह है, एक गलती तो वो कोई माफ कर दे है, तू भी कर ले फेर। बैठ जा तू, औरां की लुगाई भाज जा है, तू भी भाज जा। बांध दे म्हारा झंडा यो भी। बाबू, समझाओ ना इन्नै। बेटा, तमन्ना उड़ै दुखी है, वो लालची है, वो धोखा में गई थी उसके लिए। अरे बाबू, उसने तो गलती करी करी, दूसरी गलती आपां क्यों करण लाग रहे हां? उसकी पूरी जिंदगी बर्बाद हो जाएगी उड़ै। उरै ल्याकै आबाद हो जाएगी? किसकै बिठाओगी उन्नै ल्याकै इबे? उरै बिठावांगे, और किते क्यों जागी वा? धर्मशाला कोनी या जो उरै बिठावांगे। अर बाबू, क्यां की कमी राखी थी उस खातर? धोखा, धोखा तो म्हारै गेल्यां होया है, अर धोखा का अंजाम धोखा ही हो है। समझ में आगी? देश कर जाएगा यो काम। सारे अपणियां नै घरां बिठा दो ल्याकै, है ना? या शिक्षा देणा चाहोगे तू हमनै? अर जै उसनै किमे करणा ए था ना बाबू, तो म्हारे तै बता के भी कर सकै थी। मैं बाप हूँ, अर मेरे खातर तमन्ना अर तू दोनों बराबर हो। कौन से बालक पे विपदा पड़ो, मन्नै संभालनी पड़ेगी, अर मैं ल्याऊंगा उसनै। अर फिर भूल तो किसे पै भी हो सकै है बाबू, अर वा तो फिर भी टाबर थी। बाबू, चाहे मन्नै अच्छा बताइए अर चाहे बुरा, तेरा हर फैसला में साथ रह्या हूँ, इस फैसला में साथ ना हूँ। मेरी इज्जत का दाग लगा के जा रही हो, समझे? जो मेरे पै सारी जिंदगी कोनी भूल्या जा। इज्जत उस तै बड़ी है के? हाँ सै। जब जब वा मेरी आंख्यां आगै आवैगी ना, वे सारे पल मेरी आंख्यां आगै दोहराए जांगे, जो उसके जायां बाद इस घर में होए थे। बाबू, ये कोनी समझै, उसकी हालत घणी खराब हो रही है। ले आओ, मैं थारै आगै हाथ जोड़ूं, मर जाएगी वा बेचारी उड़ै। तमन्ना। बाबू, गलती होगी मेरे तै। आपने बहुत समझाई, मेरे तै डग डग पे समझाई, पर मैं समझ ना पाई। तन्नै तेरे बाप की इज्जत के बारे में एक बार भी नहीं सोच्या। तू के करण लाग रही है, क्यों करण लाग रही है? उस टाइम कोना सोच्या बाबू, पर ये सब समझ में आण लाग रहा है। माँ बाप अपने बालक खातर कुछ भी करे, कोई भी फैसला लेवे, वो सही होवे। और बालक के फैसले गलत होवे बाबू। तू कुकर भूलगी, तेरे बाप तै छोटे तै छोटी बात बताया करदी, अर आज इतना दुख एकली झेलण लाग रही है। अर बेटी, जो बालक अपने बाप की पगड़ी कै ठोकर मार के जाया करे ना, वो कदे सुखी ना रहा करे। बाबू, मन्नै गलती इतनी बड़ी कर राखी थी, मेरी कदे हिम्मत ना बनी कि मैं आपने बताऊं। बस उसे की सजा भुगतण लाग रही थी। ये मत हो ले बाबू, ले चाल मन्नै आड़े तै। मैं आ गया ना, किमे कोनी होता। के बात, म्हारे घर में कोई मर गया? तन्नू डोंड रखना लाग रे। के लाग रहा तू? तै के लाग रहा है? थारी हिम्मत कुकर होगी मेरी छोरी पर अत्याचार करण की? या घर तै भाज के आ रही है, इसका मतलब थम किम्मे करोगे इस गेली? इसका कोई कोनी। मन्नै बेरा थमनै क्यां खातर करया है यो। या थारे घर न रह के भी मेरे घर की इज्जत सै। रपियां में थमनै तोल दूं। ले, ले तू भी। और चाहिए तो और बता दियो। थम तो वो कुत्ते हो जो रोटियां के दो मिलाओ हो। मेरी छोरी कान्ही लखां ना जाइयो। चल बेटी। ना बाबू, या सारी गलती मेरी ए है। मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी, पर तमन्ना नै मत लेके जावै। प्यार करूँ मैं इसतै, इसके बिना कोनी रह सकदा। झूठ बोल रहा है तू, झूठा प्यार है तेरा। अरे तेरे खातर सब किमे छोड़ के आई थी या, इसती के सिला दिया? मार, कुटाई, जिल्लत। प्यार तो हीर रांझा नै करया था, आज तक दुनिया याद करै है। जै तू ऐसे ही होंदा ना, तो इस बाप नै इस चौखट पै कोनी आणा पड़दा। चल तमन्ना। बाबू, एक गलती माफ कर दे, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे। तमन्ना, एक बारी बस। जिस दिन तेरी आत्मा पवित्र हो जा ना, उस दिन मेरे घर नै आ जाइए। ना बाबू, मन्नै पछतावा हो रहा है मेरी गलती का। तमन्ना।